राम की। तो देखो भक्तों, नखत बना कलयुग में ऐसी अद्भुत महिमा करी और ऐसा अद्भुत परचा दिया। अनोखी महिमा ई धोरां री धरती में, बीकानेर जिले में नखत बना करी और महिमा भभूता सिद्ध रा चौथी पीढ़ी में पड़पोता है, कलयुग में कैसी महिमा करी है। तो बाबोसा री फरमाइश है एक परचे री, नखत बना री। जय हो। और परचो 2100। हाँ। उदट गांव रो। ए हो महाराज। हाँ, फरमाइश करी है के साहब, वो हुणाओ। अरे, अरे। बिल्कुल हुणाओ साहब। हाँ। आज हूँ 20 साल पहला बैठ जी और वहाँ शिव शक्ति स्टूडियो में रिकॉर्डिंग करी थी, टेप वाली कैसेट। हाँ। तो फड़ौदी तहसील, जिला जोधपुर। अरे। फड़ौदी तहसील में जिला जोधपुर मांयने। जय हो। एक ब्राह्मण ने नखत बना परचो दियो। वाह। और महाराज कांई करता? हाँ। विद्या सीखता। ये है विद्या। और किसी विद्या? पढ़ाई, पढ़ाई। किसी पढ़ाई? हाँ, कह दो। तांत्रिक। जय हो। कांगड़ू देश वाली। हाँ, वा पढ़ाई। अरे। और गांव में कांई करता? बालकिया चेतन करता। अल्लाह, अल्लाह। तो बालकिया चेतन करे महाराज। हाँ। अर महाराज हूँ गांव रा डरता। हाँ, डरे। कोई ओधा री राड़ देता कोनी। हाँ, हाँ, पासे, पासे। क्योंकि लागतो लोगां डर के महाराज। अरे। हाँ, तो महाराज जको खाली हीखता। अरे। अर महाराज ने कोई तांत्रिक विद्या करणी को आती नी। अच्छा। पण खाली हीखणे हीखणे में। वाह। एक आप। हाँ। और एक जात रो बिश्नोई। जय हो। रात रो सीरो करियो देसी घी रो। ये लपलपियो। और बालके मसाणा में गया रात रा 12 बजे। वाह। और कांई, भूतां ने चेतन करे। ए हे। महाराज आपरे कार काढ दी पाणी री। हाँ। और बिश्नोई ने कह्यो के देख। हाँ। लाव लाव करे जिते में हीरो फेंक दई। ए हे, ई कार हूँ बारे मत निकले ना। और कार हूँ बारे मत निकले, जे कार हूँ बारे निकल गयो नी तो फटीट बोला देला। ए हे, नो एंट्री बाहर निकल गया तो फोटो खंच जालो। हाँ, थारे लारे म्हारी भळे मौत आ जावेला। अरे, अरे। हवे महाराज मंत्र पढ़ण लागा। अल्लाह। अर बठे भूतों रो मेळो लागो बैठ जी। हाँ। कई छोटकिया रा, कई मोटड़ा, कई मोटे नखों रा, कई मोटे चोटों रा। लाव, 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 लाव करियो। फुर्ती कर, फुर्ती कर, लाव, फुर्ती कर। लाव, लाव करियो जके में बिश्नोई हो जको डर गयो। अल्लाह, पग छूट गया। पग छूटर दौड़ियो। अल्लाह, गिड़गिड़ियो, गिड़गिड़ियो। अर गड़गड़ियो जके में बा कार टूट गई। अल्लाह, आया ले में। अर महाराज जाणियो हमें मौत आ गई। हाँ, हाँ, मरनो पड़ी। हाँ, तो हीरा वाली कढ़ाई तो बठी रही। हाँ। अर दौड़िया। जय हो। खासा इतना दौड़िया कि बिश्नोई लारे रह गयो, आप आगे निकल गया। वाह, नॉन स्टॉप। अबे गांव में बड़ता। हाँ सा। दो एक भूत रे लारे दौड़िया। दौड़िया, दे आड़ फेर के कठे जाओ। हीरो सी मो। आड़ फेर दी। वाह। बिश्नोई रे एक गुद्दी में ठोकी, होद टी अड़े टी, वो अंग्रेजी रो आठो बन गयो। अल्लाह, बेहोश, आंखें खटी की। हाँ, अर महाराज ने जको फिर से बड़ता दब लिया। अल्लाह, महाराज कने जाओ, हीरो पड़ियो बठे हड्डी के। थे दौड़ गांव बड़ गया। अर महाराज रे लागी। हाँ। अर हाथ ते बेचेत हो गया। अल्लाह, महाराज जी बेहोश। तो लूणे गांव रा बिगसी नाई। ए। होण के ढाणी जावता। जय हो। और महाराज रा गुरु है। वाह। भीखजी सेन भगत के नखत बना री छावले कथी है। हाँ सा। और वे महाराज रा गुरु। हाँ। और किसी प्रकार नखत बना उबेल करे ब्राह्मण माथे। जय हो, कह दो। हाँ, तो देखो महाराज रे माथे सिद्धां री कांई कृपा हुए है। भारी, भारी। अरे वन रा वन में खेलो सिद्धां चाहे चाहे। अरे होय रे घोड़लिए असवार रे। नख दीवाना की जय हो। तो वे टेम में अरे सा। घर में बरतां रे मांयने ऐसी दुर्गति हुई के बोलना चालना सब बंद। वाह, बेहोश। हाँ, शरीर ठंडो पड़ण लाग्यो, नाड़ बूणकी लागण लागी, भाई मांगीलाल जी, गुणेश जी दो। अरे। वीक जी नाई। आस। पाणी का ढाणी जाता और बेता मन में विचार करियो, हालां महाराज कने तय कर लां। अरे। और बेता 2 मिनट रुक गया, जिके टेम में आगे विचार करियो कि चेले री हालत खराब है। वाह। तो धूणे रे मांयनो चादर मिल्योड़ी वीक जी नाई ने। जय हो। और बाबे रो नाम ले परो चादर माथे ऊपर धरी। वाह। और झाड़ो लगायो, तांती बांधी। अरे। और 5 ही मिनटां में महाराज ने चेत होयो। वाह। और सेन भगत पूछ्यो, भाई कांई हो सोनलाल? ए कांई बात है भाई? के संतां, कांई ठा को लागो नी। जय हो। घर में बड़तां खाली माथे में बटीड़ उठियो। हाँ, हाँ, मैं तो बेहोश। हाँ, तो वे टेम में बोले, भाई कांई डरने री बात कोनी, सिद्धां री नांव री तांती बांधी। अरे। और हमके तो जान बच गई है। हाँ। और हमें जे बिने जाओ तो ध्यान हूँ जाया। ई मार्ग मत बया ना। करनी है तो परमार्थ रो कोई काम करो नी भाई। ए पर उपकार। आ दुनिया में भलाई रो काम सीखो नी कोई। जय हो। बोले वीक जी नाई ने के गुरु। हाँ। आज रे बाद में धंधा छोड़ परा हूँ मारे ज्योतिष रो टीपणे रो काम हीकूं। जय हो। ई विद्या ने मारे जरूरत कोनी। अच्छा। वे टेम में वाह। किसी प्रकार महाराज अरे। सिद्धां ने अरदास करी। हाँ। और कह्यो, वन रा वन में खेलो चाहे हो घोड़े असवार। जियो। वन वन में बापजी जिसी प्रकार भगत सिंवरे है, थे चारणी आळा हूँ सुरगा हूँ दौड़ परार भगत री सहाय करो। अरे। और जिसी प्रकार ये ब्राह्मण माथे उबेल कर दो, धणी भूलां कोनी थाने। अच्छा। वन रा वन में खेलो चाहे हो घोड़े असवार। भाइयो भाई। घोड़े असवार हो परार बेगा आज थे आओ। हाँ। आधी रैण अबख में सिंवरूं, नखत करो म्हारी स्याय। स्याय, भगत री लाज रखो। ए धणी स्याय करो, ब्राह्मण माथे उबेल करो। वाह। वे टेम में हाँ। आया नाडे। अरे। धोरे री धाम दृष्टि दीनी। वाह। उदट गांव में आथूणी बड़ा। हाँ। धोरे माथे धाम है सिद्धां री। ए हे, नखत बना री। हाँ, बठूं महाराज माथे दृष्टि दीनी। हाँ। और कर दीनो फूल समान। जय हो। बोले गौ ब्राह्मण है। हाँ। और गौ माथे, ब्राह्मण माथे, भाई किन्या माथे मेहर करे सिद्ध। ये विशेष कृपा है। हाँ, छत्री रो धर्म है। हाँ। और महाराज धर्म राखूं। जय हो। और थे मारी अगरबत्ती करी भाई, अगरबत्ती री लाज राखूं। वाह। तो वे टेम महाराज माथे किसी प्रकार री उबेल करे। हाँ सा। और रात री टेम में सिद्धां रो सुपनो आवे, रात री टेम में दृष्टांत दे बना। अरे। घोड़े माथे चढ़ियोड़ा और महाराज ने कहे, महाराज। हाँ। डरिया मती ना, थारो बाल भी बांको नहीं हुए। जय हो। क्योंकि थां हाँ। मारी कीर्ति करी है। अरे, अरे। अगरबत्ती करी है, थारी लाज राखूं। वाह। तो वे टेम में किसी प्रकार महाराज भळे देखो सिद्धां ने विनती करे है। हाँ सा। क्योंकि महाराज रात री में थोड़ी आंख मीचे नी। वाह। अन कणी तो बना रो दृष्टांत हुवे, कणी में भूतड़ा दीसे पाछा। लाव, लाव। लाव, लाव भूलिया कोनी के महाराज जी एक आधो पाछो आ गयो ने गिरका काढ़ दे। अरे। होय लाव, होय लाव। अरे। पण महाराज ने हाँ। तांती बांधोड़ी, घरूं बारे नी जावे। वाह। जे गली में गया परा। अल्लाह, आर फेर देवे। हाँ, तो कांई देखो सिद्धां उबेल करी है। हाँ सा। गौ ब्राह्मण जाणो और ब्राह्मण माथे मेहर करे और कांई ब्राह्मण सिद्धां ने विनती करे। ये जान दे। हाय, अरे नाथ निरंजन अद्भुत माया, अलख गति थारी माया। अलख निरंजन अद्भुत माया बाबा, अलख गति अलख ना जाई। अरे मादल जैसी बाबा मेहर करो, मादल जैसी बाबा, हे उण टेम में केवे बाबा। हाँ। नाथ निरंजन अद्भुत महिमा। जय हो, लीला अलग है सर। हे निरंजन बाबा, शंकर रा अवतारी। जय हो। और शंकर भगवान तो भभूत रमावे। अरे। और भूतां री टोली लियो वे। वाह। अर निरंजन बाबे ने के थे शंकर रा अवतारी और ई टोली ने बापजी कठी आगी ले जाओ। पासे ले जाओ, पासे। क्योंकि हेलो कर दियो, हमें हमणी मारे हो गयो काम। हाँ सा। तो वे टेम में निरंजन बाबे ने के बाबा। हाँ। एकदम शीतलता राख। अरे। और ई ब्राह्मण माथे मेहर करो बाबा। भारी भारी। म्यादल जैसी मेहर कर दो। हाँ। मादल सिंह माथे मेहर करी, धूणे री भभूति दी थां। जय हो। और भभूति हूँ भभूता सी जलमिया अर मादल जी रे घर रे मायने। हाँ। खुशियां होगी। जय हो। इसी प्रकार ही बाबा मने चिमटी भभूति दे दो। वाह। जको मारे और संकट मिट जावे। अरे, अरे। अरे मादल जैसी मेहर करो ओ जल कमंडल माय। हाँ। इसी प्रकार मेहर कर दो बाबा और मोने कईं को चाहिए नी। जय हो। तो वे टेम में हाँ। ब्राह्मण माथे निरंजन बाबे भभूता से नखजना मेहर करी। वाह। और रात ने हाँ। चमक दौड़ता नी वो दौड़नो मिटायो। जय हो। क्योंकि निर्भय नींद आती नी जिस टाइम लाव उठो को तो आंख खुल जाती। ए, महाराज तो गिड़गिड़ता, फंसे उबारे। क्योंकि बे हुपने में दीसता ठाला बोला। जय हो। और सिद्धां ऐसी मेहर करी। भारी भारी। और सूता निर्भय जिके में निरंजन बाबो भभूता से नकद बना हुपने में। हाँ। निर्भय और दीसता हुए टेम में। हाँ। महाराज विचार करी और कोई उपाय कोनी। अरे। और नखत बना रो 40 कड़ियों रो चालीसो बना दियो, जो हनुमान चालीसो बनियो ज्यां। अरे, अरे। चालीसो बोलियां गया और महाराज रो संकट मिटियो गयो। वाह। और चालीसो पूरो होयो। अरे। और सिद्धां री मेहर हुई। अरे, अरे। 40 कड़ियों रो चालीसो महाराज ही बनायो, नखत बना रो और कोई नहीं बना सकियो। सोन महाराज उजर डाला। हाँ। पूरो 40 कड़ियों रो चालीसो बनायो। वाह। और महाराज रे माथे सिद्धां अपील करी तो कईं सोन महाराज। अरे। आपरो परचो गायो। वाह। और कईं देखो एक कवि कल्पना करी सोन महाराज। ये जान दे। अर सिद्धां मेहर करी सोन महाराज माथे अर वे बिश्नोई ने जीवदान दियो। दियो। अर के बाबा ब्राह्मण सोन री अरजी सोलंकी सिद्ध भगतां ने तारण आई। आज की रिकॉर्डिंग गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु, एक श्याम नखतना के नाम। आज तारीख 20/10/2021, स्थान रणवा कृषि फार्म गोमटिया गांव नखतबना रे नांव री आज री सवा मणी प्रसादी आयोजित गजानंद जी धनाराम जी रणवा गांव गोमटिया तहसील सरदारशहर, पुजारी पूर्णाराम जी रणवा, गायक भिखाराम जाजड़ा और हांकार पर भैरजी देशमुख, ढोलक पर भाई देवू और पैड बजावे सवाई, ऑर्गन बजावे आनंद, रिकॉर्डिंग करता ताराचंद जी सोनी, गांव सिंदूर, सहयोग में भाई सरवण सेन, मगाराम जाजड़ा। बोले सिद्ध नखत बना की जय हो। जय बोले धूणे रे श्याम की जय हो। इसी प्रकार रो परचो दियो उदट गांव में। अरे। ब्राह्मण ने जीवदान दियो। तो देखो भक्तों। वाह। माला फिरे परमार्थ री। हाँ सा, परोपकार री। हाँ, महाराज तो बालक होता, छोटा होता। अरे। और धणी री कृपा हूँ। हाँ। हमें आछी ज्योतिष रो काम करे। वाह। और कविता करी, नखत बना री छावलियां बनाई और चालीसो बनायो। जय हो। और लीला करी सिद्धां री। बोलिए नखत सिद्ध बना की जय हो। धूणे रे श्याम की जय हो।